सिंध हुकूमत पारां मयार जाचण लाइ एजुकेशन क्वालिटी इंश्योरेंस शोभो क़ाइमु करण जो फ़ैसिलो सिंध हुकूमत उस्तादनि जी पढ़ाइण जी एलियत जाचण ऐं शागिर्दनि खां मुख़्तलिफ़ु वक़्तनि ते इम्तिहान वठणु वारो तालिमी निज़ाम बहाल करण जो फ़ैसिलो करे छॾियो एजुकेशन क्वालिटी इंशोरेंस शोभो क़ाइमु करे डवीसन सता ते डायरेक्टर क्वालिटी इंश्योरें इंश्योरेंस ऐं ज़िले सतह ते डायरेक्ट मुक़ररु करण जो फ़ैसिलो नंढनि स्कूलनि जो अलॻि अलॻि हेड मास्तर मुक़ररु करणु बदिरां सत सत स्कूलनि जो हिकु कैम केम्प, कैम्पेन पास हेड मु मास्तर मुक़ररु कयो वेंदो तालीम खाते में कुझु पोस्टूं ज़रूरत मूजब पैदा कयूं कयूं पियूं वञनि त जीअं तालीम जे मयार खे जांचे सघिजे सेकेंटरी स्कूल एजुकेशन अलाह हाफ़िज़